गणपती चव्हाण, पोलीस पाटील राजनी, येंदूर भावपर श्रद्धांजली। आज 14वीर कार्यक्रम निमित्त हमार वसरामजी चव्हाण येर श्रद्धांजली छ, तरी ओन सुपुत्र परिवार सहित हमार चापालाल YouTube channel Mardi येंदूर तर्फेती यूट्यूबेर कार्यक्रम चालू छ। अब येर नंतर भजनेर कार्यक्रम हेवाळो छ। तरी सपा गामेमेर भाविक भक्त आपण श्री अर्जुन भाऊ चव्हाण व दिलीप भाऊ चव्हाण येंदूर घर आयेर कोशिश करी चाय। हमारो मित्र दिलीपरावजी महाराज काई काई वात केलेकेरच वात छ। वा रे वा, बगर केलेकेर छेज नी। हा वा। क्वालिटी तर बरोबर, क्वालिटी लागच। लागच है। पण उपरेती जमेनी कच, खरी वात छे नी। हा, कशान जमच उपरेती, माहितीच आवच। अब देख, सेवा भाया तपेन बेटो। बेटो नी। याडी धरमणी जपेन बेटी। जप कीदी। हा बा। अन दोईर पाप पुण्य करूनी जन्म येतो प्राणी, नरदेहेनी हानी केली। हा, वा, वा। अब देखलो। हा नी। भीमा नायक तपेन बेटो, हा। याडी धरमणी जप कीदी, जना सेवा भाया जन्मे। जन्मेन आयो नी। छ। हा बा। याडी बापेर पुण्याई चावछ रे। जना झोळी माईती जग दिसावछ। जना झोळी माईती जग दिसावछ। हा बा। याडी बाप ही श्रेष्ठ आपणे माता पिता छ। वा रे वा। आणि याडी बापूरच, वसरामजी बापूरच आपण कार्यक्रम, हा, खूप आचो हेच, आचो हेवाळ छ, हेरोच। हेरोच। अब देख, घोगत घोगत इद्या अन खोदत खोदत पाणी। पाणी। रातभरी किदे त वतराच। वतराच। 15 मिनिट किदे तरी वतराच। बराबर बापूर किदे छ। इंदूरकर महाराज 3च घंटा बेटाराच। आपणे वाळे कतराक रातभर बेटे वाळे तमार भजन सांभळते। अब देखलं। हा बाजी। ओर सारू याडी बाप रेंजेम लागच। लागच है। अब रेंजेम लागच करतानी फिनिशिंगेम आगो। आगो नी। हा? हा बा। फुलसिंग नायक तप कीदो। तप कीदो। उनकी याडी जप कीदी। जना जम। वसंतराव नाईक की समाजेम छोड दी। हा। एक वळा बण गुणवान रे, वर 14 पिढी धनवान। धनवान वेदा। मनक्यान एकच वळा गुणवान बणो लागच। वा, वा। काई गरज छे? काई गरज छे? सिर्फ एक वळा गुणवान बणो लागच। एक वळा पण। एक वळा गुणवान बणगो मनक्या। हा बा। ओर 14 पिढी धनवान वेन वेळ लागे। वेळ लागेनी। पिसा टकाती वेनी, पण मनेती धनवान छे नी। मनेती धनवान छे। हा बा। कारण ओ याडी बापेर तो भाव अनंत उपकार छ। आणि आज जे दिलीपराव फिनिशिंग आपण जे दी शब्द आज जे स्टेजे पर बोल रे छा। हा बा। येन बी आशीर्वाद लागच। लागच। पछ गुरु माऊली। हा बा। पछ पस्तायेर वेळ छ, बापू चले गो। चले गो। आज आपण पस्तारे। पस्तारे छा। जना दिलीपरावजी के ना गो। हा बा। पछतायो बंधू पछताय रे, फेर वेळा हात कोनी आव। आयवाळ छेनी। समय लेन हुबो रिय काळ। हो। समय लेन हुबो रिय काळ। लेन हुबो रिय काळ। हा बा। क्षण भरेर देव कोनी तोन वेळ। हा बा। शेर माईती वटा ले जाय रे। वेळ हात कोनी आव। फेर वेळ हात कोनी आव। आयवाळ छेनी। पछी येथेच कर, येथेच भर, यालाच म्हणते गत 84। 84। अतच छ सारी। हा बा। जना दिलीपराव के नागो, सारी अतच छ। अतच छ क लागो। अन अतच करन आपणेन जाणो लागच। वा रे वा। उपरी काई छेनी, नी हेट खोदे तरी काई छे। काई छे। अतच छ। अतच छ। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, खरी वात छ। अमृत। जितेपणेम छे। हा बा। पछ म कूं छूं, दिखावता भक्ती करो। करो नी। न दिखावता ही ओन भूल जाओ। भूल जाओ। हा। कती कती हम सांभळा छा, एम निंदार वात छेनी, कारण देखणेती कान इंद्र तारा, ओ कानेती श्रवण कर पर निंदान मार। बरोबर। जग निंदा करे वो नरक निशाणी, सांभळ ज्ञानी। हा। हनुमानेर पर जाण्या हात सपडे नी, येन कोई बांधो नी। बांधो नी। मनेन धोळ लागस, तन धोळ लागे। धोळ लागे नी। मनेन धोळ लागस, मन हाच माझा पोस्ट मन। पोस्ट मन। हा। ये पोस्ट मनेन ख्याल रखाणो लागस, बाकी काई छे। काई छे। भजन, आत्मचरित्री आणि गुरुपरिचिती आणि शास्त्र परिचिती। वा रे वा। गुरु हा अंधारातून उजेडात आणला जातो, त्यालाच गुरु म्हटलं जातं। गुरु म्हटलं जातं। प्रसाद छे भ्यो, हो। प्रसाद छे, हमेन प्रसाद छे ओरो। वा रे वा। आज जे हम अतरा भलाई करा छा नी, ई से ओर प्रसाद छे। ओरच प्रसादे तररे छा। वाया देखीस नी, दुसरे मीना कने, तिसरो मीना, चौथो मीना, हम वाया करन आया छा दिलीप महाराज मन हम, हा। भानखेड़ेन। हा, वा रे वा। एकांद दन खाली रेते तो रेते, ईमानदारी कूं छूं, ई प्रसाद छे। एकी दन खाली रे नी, कसेन रेते ह्या? अन मार तो, मार दोई तिन्ही चालच, ऑर्केस्ट्रा हीच मारवाळो। हा बर। अन भजनी चालच, एवढी अब दुसरी बी काम चालच, पण करणो लागच। पिसा कमायला भीड रेचो भ्या, आजी केई रेचो। हा, पछ पिसा कन सेच, पिसा भगवान छ, ओर कन मनक्यार शान छ। वा रे वा। पिसाई लागत दुर्गादास। हा, ओर तारकन पिसा रे नी। तो तोन पूछच। तोन पूछच, तारकन काई छे दुर्गादास, काई खारोच, काई बिरो, कोई पूछे नी रे। ध्यानी देनी। करन पिसा कन सेच, पिसा भगवान छ, ओर कन मनक्यार शान छ। मनक्यार शान छ। पिसाई लागच। हा बा। बगर पिसार कुकण जमेवाळो छ। हानू छू। हा बा। कारण गुरुच्या मंत्र चेल्याच्या कानी, दोघे बुडाले ठाव नाही। हा, हा। गुरु चाव छ, पण वोन कच गुरु। गुरु। ऊच गुरु। गुरु मारो देवेरो देव छ। मांगू ओन जे चाय देव छ र। गुरु मारो देवेरो देव छ र। मांगू ओन जे चाय देव छ र। गुरु मारो देवेरो देव छ र। मांगू ओन जे चाय देव छ र। धन्य धन्य मारो सद्गुरु राम। ए गुरु मारो बद्रीनाथ, मारो पकड़न लेगो हाथ। पश्चिमेरी बताय मन वाट। बोल, बोल, बोल। त्रिकुटी चढ़ाय मन घाट। धन्य धन्य मारो सद्गुरु राव। दय माई वताय मन देव। बोल, बोल, बोल। त्रिकुटीसी आसन रेव। हा, हा। जसो विय वसो पाव। गुरु मारो देवेरो देव छ र। मांगू ओन जे चाय देव छ र। हो, हा। गुरु मारो देवेरो देव छ र। मांगू ओन जे चाय देव छ र। हो, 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 हो। कारण हा नी। शुद्ध बीजाच्या पोटी रसाळ गोमटी। रसाळ गोमटी। वा रे वा। अब तोन तो मालमच। हा नी। हा, वन रेन लागच। वन लागच। याडी बाप रे जेम लागच रे भेव। जना जमजू। जना तास सुधी निकळच न तासे मावजू। हाव। पोट्याम जरा ग जना केना गो एकच पावडी रिशेती काढ लागच। हाव, काही खिजरी लारोज। तासे ती रो। तासेती रेव लागच। तासेती रेव लागच। जना जमच। नीत पछ आपणेन मालम छे। हा नी। फोट्याम वकडन ले जावच करन। करन केर छ। हा। आछे आछे चले गे रे। आछे आछे चले गे रे। आछे चले गे दुर्गादास। हा नी। तू कौन सी खेत की मुली है? कतेर छी तू। आछे आछे चले गे। हा नी। पण जायेर तरा छ न रे। तरा छ। बापू चलेगो। चलेगो नी। वसरामजी, बापू चलेगो। चलेगो। कुछ करनी, कुछ करामत, कुछ करम का खेल। अरे वाह। ओर कार्य आछो। आछो रे नी। एकच वडा बणो गुणवान। 14 पिढी वेगो धनवान। 14 पिढी धनवान। हा नी। धनवानच छ। ओ हा वा। पण गुणवान बणी चाये नी। अरे वाह। जेर याडी बापच कोनी बणे गुणवान, ओर औलाद दानो दान। दानो दानच छ। पण याडी बापेर पुण्य लागच। हा वा। पण याडी बाप सेती मोठे देव छ। देव छ, देव छ। पच करन, हा, वो याडी बापेर अनंत उपकार छ। अरे वाह। याडी मारी दयारो सागर। हा, हा। फिटेनी ओरो उपकार। हा नी। याडी मारी दयारो सागर। फिटेनी ओरो उपकार। याडी मारी दयारो सागर। फिटेनी ओरो उपकार। 9 महिनार पेट वगाई, नव नाडीर दूध पराई। तावडेर चेंडी मलाई, पाळणेम झोका हलाई। बोल, बोल, बोल। वो याडीर पिलेचा दूध। आहा। वो दनेन करेस याद। वा, वा, वा। मत रे द ओरे सारू भेद। बोल। सदा नित हुरदेम रे द, याडी मारी दयारो सागर। फिटेनी ओरो उपकार। हो, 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 हो। कारण मनक्या मर जायच्या, पण बाईची आखरीच वात। वात बरोबरच छे नी महाराज यार। मनक्या जर बाई जर चलेगी तो वन वन हे जावच नी। फिनिशिंग मनक्यान जे रकाडच, बाईच रकाडच। नाही तो काहीच, कपडा धो धान इस्त्री करन रकाडच तो। मनक्यान जे फिनिशिंग रकाडच नी, बाईच रकाडच। हा बा। आणि उज मनक्यार जोडच आणि उज मनक्यार तोडच। तोडच। आणि वनच कच। वनच कच। वनच कच। उज आपडी याडी, उज आपडी भेन, उज छे काई सारी उज छ। उज छ। पण आता आपण भेद कत पटक मेले छा? कत? हिंदू कहे मेरे भोले राम, मुसलमान कहे मेरे अल्लाह जान। हा, हा। राम रहीम एक ही भगवान, खुदा की लाठी आवाज नहीं देती, कितना बदल गया इंसान। हा। जग में दो जाता निर्माण। बरोबर छे। स्त्री पुरुष उसमें से पैदा हुआ था भगवान, फिर कौन हिंदू और कौन मुसलमान? कोई छे। अब तो विचार कर, ये भगवाने सरीके जन्म देवाळी छ। होच छ। आपणेन जन्म देवाळी छ जे छ, पण भगवानी एनोरे माईन पैदा वेवे छ। अरे वा। भगवान काय उपरेती हेटेती थोडे पडो छ। वा, सारी जारस काणे। ये भगवाने सरीके जन्म देवाळे मारी याडी उंच र। हा रे। येनी कम न हिणनो। अरे वा। कारण हा। एकच अशी मागणी मागू रे भगवान। असो असो the दान। जलम ना सरियो। जलम ना सरियो। अरे वा। एकच द पण आछो द। आछो the knee. एकच द पण रेंजे माईर the. रेंजे माईर the. Cover क्षेत्र माईर मत द। मत the knee. कारण हा। तू तेस परदेसेन रेस बणजारा, याडी बापेन मत भुले। तू तेस परदेसेम रेस बणजारा, याडी बापेन मत भुले सारा। ओ, तू तेस परदेसेन रेस बणजारा, याडी बापेन मत भुले। भुले सारा। ओ, कुण तारी याडी रे, कुण तारो बाप? आहा। कुण कीदो रे तारो मोज माप? भाई बोल। थोडा हुशियारीती रे बणजारा। याडी बापेन मत भुले। आहा। परदेसेम रेस बणजारा। याडी बापेन मत भुले सारा। ओ, ओ। कुण तारी याडी? हा नी। अन कुण तारो बाप? हा बनी। अन कुण कीदो छ रे ये 3.5 हातेर मोज माप? माप। असो कुण पैदा कीदो छ तोन दिनो रे भगवान, भक्ती करल। भक्ती करनी। दिखावता भक्ती। हा बा। न दिखावता हात लगायेर छे। हातच लगायेर छे। ई रमेशरावजी चव्हाण साहेबोर तर्फेती 21 रुपयार बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। हा बा। अतरी उगमा वो याडी बापेर छ। याडी बापेर छ। छोरा काई कीदो? काई कीदो? सावकारेर वावर। हा, कनेतीज र। कनेतीज र। हा। अब वो मई रेव जामेर झाड। जामेर झाड। अन जामेर झाड रेव, छोरा काई कीदो? कंपाऊंडेर वावर। हा, हा। कंपाऊंडेर वावर, रस्ता छे। छेनी। पण ई छोरा काई कीदो, देखला। हा बा। ई छोरा काई कीदो, कंपाऊंडे मई तारे चढताणी, तारे पै चढताणी। उपरेती कूदो। उपरेती कूदन बगीचाम चलेगो। चलेगो नी। अन जामेर झाडे में, जामेर झाडे जान चढगो न जाम तोडतू। हा। जाम तोडतू। अन सोकारी नातू। सोकारी नातू। हा। सोकारी नातू। हाव। पकड लीदो छोरान। हा। छोरान पकड लीदो, का रे म्हणे? हा। तू चोर, माझ्या बगीच्यामध्ये चोरी करायला आला म्हणे। हा नी। मार बगीचाम कलाग जाम तोडरोच कलाग, वो बी रस्ता न रेता कलाग तू। कतेन खुदा कंपाऊंडेन कुदताणी आताणी चोरी कररोच कलाग। ई कुकण। पकड लीदो, ई कुकण छ कलाग। हा बनी। अरे मालक कलागो, अरे म तो छूच कलागो। मार लारती चार एक। म तो छूच कलागो। हाओ। पण मार बाप कलागो, परले झाडे छ कलागो। जान देखोची कलागो, ढूंढला अब। अब वो जान देखलं कलागो। म तो छूच कलागो। हा बा। पण मार बाप कलागो, परले झाडे छ कलागो। परले झाडे छ। मार बाप परले झाडे छ कलागो। हा बा। जान देखे तो सासीच। सासीच। हा बा। पछ बीज, बीज तैसे फळ। हा बा। बीजाच्या पोटी रसाळ गोमटी। रसाळ गोमटी। नीत पछ चोट्टान चुट्टीन आंगर वितरच। कारण याडी बाप रेंजेम रेव। हा। दिलीपराव समजा हलको, माती कैक वर्षेती हलको। हलको। अवडा कवडा गजरे बबनरायेर पतो रेव कोन रेव रिविये पण। हा बा। जनाती ओनोन ये संस्कार। वळण लागे। बालबच्चान संस्कारेर गरज। हा। आजकाल देख, टीव्ही देखलं, आता टीव्ही भुलाच गीच, कती कती छ न कती छेज नी। छेज नी। मोबाईल पर देखलं दुर्गादास। सारी जगत मोबाईल करन केन आचोई वतराच छ न तीन पट बेकार छ। वळानच बेकार छ। मोबाईल काही साधो छे। हा, हा। अन मोबाईल जीवही बचावच मनक्या। जीवही बचावच। अन मरई नाकच। मरई नाकच। अभी सब साइंटिस्ट वेगो। हा बा। करन कुर्ता, तीर्था, दापार आणि कली। हा। म तो कूचू कली बी खतम हेगो भाई, गत कली छ। अब को जाण कुणसी कली छ, तम देखो मारा। लोक भगवानेर विरोधेम करन के दिलीपराव केन खरी वात छ न, भगवानेर विरोधेम गे। हा। जे वक्ता रावणा सीतान हरण करताणी लेगो। हाओ। अन लेगोन जना राम जितन सीतान जर वापस लारो। हा, वनवासे माईती। वनवासे माईती वापस लारो। घरे सामू आरे। आधे 3% लोक राम राम, राम राम, राम राम, राम राम भजरे। अन धोबीन धोबण धोरे। धोबण धोबणी रस्ता पर कपडा धोरे। कपडा धोरे। हा। जना वो धोबण अन धोबीन काई केवच? वो दोई जणा वात कररे। दोई जणा वात कररे। हा। काई कलागो, ई कलागो, रावणे कन कलागो, काई दन सीता री कलागो, वो सीतान जीत जातन कलागो, ठालो पालो देन लियारोच कलागो। हा, बनी। अब तू विचार कर कलागो, रावणे सरीक कलागो। वो आवळा भला ब्रह्मचारी मई है। रावणे सरीक मनक्या कलागो, ओर कने सुनी आई है काई? सुनी आई है काई कलागो। हा, भगवानेर विरोधेम रे, हमारी विरोधेम छ लोक। वा रे वा, बगर विरोधेर थोडी छो तम। हमारी विरोधेम लोक छ। तमी कमी छेनी नी। पण हमार विरोधेम का लोक छ? हा वा। का आजकाल समाजेम एकेमेकेर वर्चस्व कोन भारो। कोन भारो छ नी? वर्चस्व कोन भारो। हा वा। पण जे देण छ, वो जे भगवानेर देण रच, ओन कोई खोसू करी। खोसे नी। हाव। हा। म विचार कीदो। हाव। आंग आंग वाया छ न लार लार पाणी छ। पाणी छ। आंग आंग वाया छ न लार लार पाणी छ। 15 दनेती झडप रोज। 15 दनेती कोनी, एक महिना वेगे झडप रोज, केरी केरी वाया छ कोनी, एकच गाडी आरी छ। एकच आरी। गाडी आवच कच न ओर एकच गाडी दे मेलो भाव कच, बाकी काही लाव मत। लाव मत, मग कत खरं होतं मेन। म मार जीवणे माई 49 रे माई, म देखो कोनी असो। अतरा पाणी कोन देखो? अतरा पाणी कोन देखो, उजाळे म्हणून रेज नीन भडाऊ। हा बने, आंग लोक कुकण केते ते अचानक पाणी आव कोनी के तो वळान सुब वायाच भाई, पाणी आयाचेर वाया। पण अब अब प्रत्येकेर वाया पाणी आरो। वेगोच। हा बा। करन कूचू म, हा। सापसी रो बा। करन केर छ। हा। शेती करतो जो हा, हाव। राम रामी रे जीवाडा। जायवाळो बेकामी रे जीवडा। जायवाळो बेकामी। हा, हाव। जातो। छेती। करतो जो राम रामी। सबसे मीठा बोल रे बाबा, सबसे मीठा बोल। हा, तार सारीती आछे रे न आछे वेन जावा। वा रे वा। म तो कूचू दिलीपराव के माहिती शुद्ध। आहा। कती कती जर देखूचू MD डॉक्टरेन जर लाय। लाय। काई काई लोकून MD डाकेन जर तपासेन लाय दुर्गादास, आतरपुटीमी फॉल्ट निकळेनी, कळजेम निकळेनी, फेफरेम निकळेनी। हाव। असे लोक छ जगेम। अच्छा, अच्छा, अच्छा। नी त काई काई ओल्डा भरभरन लेन चाली हिंडरेच। हा, काई जमे देनी। कतराक फेकेवाळा छ रे लोक। कतराक फेके। कारण संत माऊली केन चलेगी। हा। जेर नाम संत छ ओर अंत लागे। अंत लागेनी भिया। संत केन चलगे। हा बा। देहाची तिजोरी भक्तीसाठी ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा। अब तरी वगाड कर। कारण केर छ। हा। छेती करतो जो राम रामी रे जीवडा, जायवाळो बेकारी रे जीवडा, जायवाळो बेकारी। छेती करतो जो राम रामी रे जीवडा, जायवाळो बेकामी रे जीवडा, जायवाळो बेकामी। हा, आंग किदो विष तू दान पुन, करताणी जलम मळोच तोन। करताणी जलम मळोच तोन, करताणी जलम मळोच तोन। आंग किदो विष तू दान पुन, करताणी जलम मळोच तोन। करताणी जलम मळोच तोन, करताणी जलम मळोच तोन। आंग कुण लिया तारी हामी रे जीवडा। हे, हे। जायवाळो बेकामी रे जीवडा, जायवाळो बेकामी। ओ, आंग पण जर काही दान पुण्य किदे वे दुर्गादास, करन ई मनक्या जन्म मळोच। हा नी। पाप पुण्य करूनी जन्म येतो प्राणी, नरदेह घेऊन हानी केली. वा रे वा। परपंच भोवरा फिरतो रे गरगरा, सांगळ बांधावो कच। परपंच। हा। परपंच ई सेती मोठी भक्ती छ भिया। हा बा। परपंच ई सेती ई सेती मोठी भक्ती छ, ये परपंचेर भक्ती करल पप्पू पासिंग वेगो। वेजाव छ। मन बाकी भक्ती कळेनी। कळेनी। नी परपंच फाटो तुटो सिडू सिडू सिडायनी, लोभे कन पाप भरून पापेती पेट भराय। जरा खान कळू लागच न भिया। अरे म भजन बोलून पुंडलिक महाराज, म जतरा टकाटक छू वतरा घरे बी टकाटक लागच। वा रे वा। घरे लागच। हा बा। बाई वशीच लागच, जोड पाहिजे मला, जोड पाहिजे। पछ उजा जाव छ नी वात। लोक तो तोन केव जोडच मांगरोच कची। बाई। जसो आपण छा वसो बाई बी चकाचक चावच। वा रे वा। बाल बच्चा चकाचक चावच। चकाचक ते चावच। बाल बच्चान पर कपडा छेनी, पुंडलिक महाराज स्टेजे भजन। जोडा घालन चालो हिंडरोच कच। बाईन साडी छे। हा बा। टिकली लगान छे। छेनी। चोळी छे, परकर छे। काई छे। पुंडलिक महाराज भजन बोलरोच। भजन बोलरोच। अतई वसोच चावच तो वतई वसोच चावच। जना काई काई लोकून वाटच अब सांभळेवाळ्यात कम छ। हा बा। कारण लोक लागच। लोक लागच जना मजा आवच। तो जत अत छ। हा। वते सातबारा वतई लागच। वतई लागच नी। जना पछ ऊ केव छे नी। हा। दिलीपराव के नी। के नी। उपरेती जमीन माहिती छ। माहिती छ। अतई छ अन माहिती छ। करण बोलणो लागच। बोलणो लागच। करण केर छ। हा। छेती करतो जो राम रामी रे जीवडा। जायवाळो बेकामी रे जीवडा, जायवाळो बेकामी। तू तो केतो तो, तू तो केतो तो, सारी मारो मारो, छोड जाईस लार लांबो पसारो। छोड जाईस लार लांबो पसारो, छोड जाईस लार लांबो पसारो। तू तो केतो तो, सारी मारो मारो, छोड जाईस लार लांबो पसारो। छोड जाईस लार लांबो पसारो, छोड जाईस लार लांबो पसारो। इष्ट मित्र रे जाया तार प्रेमी रे जीवडा। ए हे। जायवाळो बेकामी रे जीवडा, जायवाळो बेकामी। हो, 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 हो। करण आछो रे वा भ्या। वा रे वा। आछो रे न आछो। हा, वेर जायर। चले जायर। कुछ करनी कुछ करामत, कुछ कर्म का फेर। हाओ। ई आपण अतच करणो लागस। अतच करणो लागस। तार जैसा जैसा कर्म करेगा, वैसा वैसा फल देगा भगवान। भगवान देवा। कर्म आछे करो। हा बा। तमेन फळ वो झाड़ेन आछो लागस। आछोच भले लागस। मारो बापू लगाय रे झाड, झाडेरो फळ मीठो छ। हा, हा, हा। खायेवाळो हेगो रे बेताज। हा, हा। अमर पद बेटो छ। सेवा भाया लगायो रे झाड, झाडेरो फळ मीठो छ। खायेवाळो हेगो रे बेताज, अमर पद बेटो छ। हो, हो, हो। मारो बापू लगाय रे झाड, झाडेर फळ मीठो छ। मीठो छ। खायेवाळो हेगो रे बेताज, बेताज। अमर पद बेटो छ। अमर पद बेटो छ। जमच क जिमी? जम जाव, चाले दे। तो झाड। हा वा। असो झाड लगा रे आलम, मीठो फळ मळिये जलम। मळिये जलम। पण एकच लगा। हा वा। अन ओर चाकरी कर, ओर सेवा कर, ओर कुंपण कर, वो एकच झाडेर फळ। हा, नी सदरे। तो नी। आयुष्य खाणो सदरे। हा वा। कारण बेटा देना तो ऐसा देना। हाओ। तीन लोक में हो जाय मोल ओर। ओर मोल हेवच, एकच छाय पण आछो छा। आछो लागच। हा नी। कारण केरच। हा। मारो बापू लगाय रे झाड, झाडेरो फळ मीठो छ। आहा। खायेवाळो हेगो रे बेताज, अमर पद बेटो छ। हो, हो। सेवा भाया लगाय रे झाड, झाडेर फळ मीठो। मीठो छ। हा? खायेवाळो वेगो रे बेताज। बेताज। हाव। ताज। वा रे वा। अमर पद बेटो छ। बेटो छ। अमर पद नाही वे तो पण जरा खान अमर, जरा खान नाम करण तो जाय छे। वा रे वा। करणी। करणी छे नी। करणी आछी लागच। आछी लागच। तो ओर सारू। हा बा। आगे चलूं तो मौत का डर है। हा बा। जिंदगी एक लंबा सफर है। लंबा सफर है। तो आपण वो बापूर नामे पर हा नी। एक बोलतानी आपण ज्यादा ही जर बोले तो काई विषय छे? काई विषय छेनी, सांभळेवाळे छेनी। हा। हा बा। तो ओर सारू आपण वेगी जको सेवा कोनी दिली बरा? हा। बंद कर दो। अरे वा। वेगी जको सेवा। हा। आणि सांभळेवाळा मार माता पिता खूप आचरणती आपणेन सांभळे। सांभळे बिचारे। आणि हमार बापून, हाव। हमार वसरामजी बापून थेट ओर आत्मान शांती मळे करता श्रद्धांजली अर्पण करताणी। ओर सारू। मार चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन बंद करताणी। हा नी। सेवा। हा वा। ओर बदल। हा। आभार मानाचा। जय सेवा। जय सेवालाल। वा।